ସକାଳୁ ଝାଡୁ କାମ କରୁଛୁ ଆଜ୍ଞା। ବଢିଆ ଜବ କରୁଛ, ଚାବିକି ଉଠଉଥବ। ହଁ ହଁ ହଉ, ବାଡୁଅ ପାଣି ଗାଧେଇ ଯିବ। ଆଜ୍ଞା କି କଥା ଆଜ୍ଞା କହୁଛନ୍ତି? ବାପାଙ୍କର ମୋର ସାଙ୍ଗ ହେଇ ଗାଧେଇଛୁ। କଣ କହିଲୁ? ତୋ ବାପା ବାଡୁଅ ପାଣି ଗାଧେଇଛି? ବାପାଙ୍କର ମୋର ସାଙ୍ଗ ହେଇ ଗାଧେଇଛୁ। ବାପା ଗାଧେଇଛି, ବୋଉ ଗାଧେଇ ଦେଲାନି। ବାଡୁଅ ପାଣି। ୟା ତୁ ଆଳୁ ରସ ଯାଇନି। ବାପା କଣ ଗାଧେଇଛି? ଆରେ ବାପା କୋଉଠି ଗାଧେଇଲା କହିଲୁ? ବୋଉ ଗାଧେଇ ଦେଲା ନଳକୂଅରେ। ସେଇଟା ବାଡିଆ ପାଣି। ବାଡିଆ ନଳକୂଅକୁ ବାଡେଇଲେ ପାଣିଟା ବାହାରିବ, ସେଇ ପାଣି ଗାଧେଇଛି। ସବୁ ବିଚାର କର। ଓ ମଙ୍ଗଳ ମଙ୍ଗଳ ଭଗବାନ ବିଷ୍ଣୁ ମଙ୍ଗଳ ମଧୁସୂଦନ ମଙ୍ଗଳ ପୁଣ୍ଡରୀକାକ୍ଷେ ମଙ୍ଗଳ ଗରୁଡଧ୍ୱଜେ ମାଧବ ମାଧବ ହରିଶ୍ୱରନ୍ତି ସାଧବ ନିତ୍ୟେ ସର୍ବ କାର୍ଯ୍ୟେ ସୁମାଧବ। ओ नीलाद्र शंख मध्ये शतकमले रत्न सिंहासनस्थ सर्वालंकार युक्त नवगण रुचिर संयुक्ता जाग्रजेन भद्राया वाम भागे रथचरण युक्त ब्रह्म रुद्रेन्द्र बंध देवाना सारमिष सर्जन परिवृते ब्रह्म दारु स्मरामि। झियो धरिलु बापा को पड़ बापा घर देवता की बापा ना बापा जदि बाइचान्स मु मरी जाए तमे बहु पिला को बाहाब। धन्य मु एमिति आम ओडिशा रे पुओ देखि नथिले। केले बाजा टाकरे तू मरी गले कहू बापा बाहा बोले? नाई नाई, बापा घरे झियो रही बाहुनी बाजिबा कहनु विधवा नु कि रांड नु कोदर को न वाह तोटे कौन कुंडियाणी हे जिगिरे कहतनी बहु कि गोटे हाथ गंठी पके कुंडियाणी पिला छुआ माड़ी धरने हाथ संधि रे आज्ञा कौन करिवे जे भल होनी लास्ट को समर को फेलियर हो जाई। भल होनी नाय कमुनी छम केबे जाइथन जो समर निया लागिथला भूल गल जो बखरा निया लागिथला बापू पू जाक सेडांडी के पसी आइथान परिष्कार हेतना आउ तांता तमे निजे बाहरी बन था अग्नि सम भाई जाइथांते दमकल पानी पकैथांते तमे सुकिला काठ खाली बाहता। ओ टों टों घंटा निनाद प्रकट रटनटा घोर घंटा रटन्ति शिव ओंकार कारः टकट कित हस्ता दंड खड़ग पासा लोळे अग्रे माला लोलो लोला लोला लोला